presented by Suraj Surya. हर्ष पटना रिकॉर्डिंग स्टूडियो बसंतपुर। biharmasti.in चढ़ सावन पिया जैत घरे जाए के देव घर मन बड़ी करे चढ़ सावन पिया जैत घरे जाए के देव घर मन बड़ी करे देखी के लोगवा रोतावे बउआ जल्दी से आजा बोला मनुआ ले के कांवर तू लखन हुआ जल्दी से आजा बोला मगुआ ले के कांवर तू लखन हुआ जय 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 बोल बम खाता पर पैसा तले भेज दिया गाड़ी कहिए के राखब रिजर्व गाड़ी मन में कल्पना बा घूमे के सपना बा सास ससुर भी जात संगे अपना बा ए राजा सुना ना खाता पर पैसा तले भेज दिया गाड़ी कहिए के राखब रिजर्व गाड़ी अंगना में रोजो दिन बोलत कौआ जल्दी से आजा बोलम गौआ ले के कांवर तू लखन हुआ जल्दी से आजा बोला मगुआ ले के कांवर तू लखन हुआ बोल बम जय शिव biharmasti.in बोल बम Presented by Suraj Surya. हर्ष पटना रिकॉर्डिंग स्टूडियो बसंतपुर। पहला सोमारी के ढारे के बहजलावा मासूम कभी पिया करी कहलावा रहिया जो हत बानी नाही सोत बानी भोला के भगती में हर पल खोत बानी पहला सोमारी के ढारे के बहजलावा मासूम कभी पिया करी कहलावा लकी राजा देवरो के नइखे हो चौआ जल्दी से अरे जल्दी से आजा बोलम गौआ ले के कांवर तू लखन हुआ जल्दी से आजा बोला मगुआ ले के कांवर तू लखन हुआ चढ़ सावन पिया जैत घरे जाए के देव घर मन बड़ी करे देखी के लोगवा रोतावे बउआ जल्दी से आजा बोलम गौआ ले के कांवर तू लखन हुआ जल्दी से आजा बोला मगुआ ले के कांवर तू लखन हुआ biharmasti.in